सलामुन अला इबादिहिल्लज़ीन इस्तफ़ा अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिहि लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा अल्लज़ी बारकना हौलहु लिनुरियहु मिन आयातिना इन्नहु हुवस्समीउल बसीर। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। क़ाल अन्नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मा मिनल अंबियाइ नबियुन इल्ला व ऊतिय मा मिस्लुहु आमन अलैहिल बशर व इन्नमा ऊतीतुहु वहयन औहाहु अल्लाहु इलैय व अर्जू अन अकून अक्सर ताबिईन यौमल क़ियामह। सदक़ल्लाहु व सदक़ रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी मक़ामिन आख़र फ़ी शानि हबीबिही सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। दुरूद शरीफ बुलंद आवाज से। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। मुअज़्ज़ज़ हाज़िरीन, अवांखे मालूम आहे त अॼु जी जेका ही तक़रीब आहे हिफ़्ज़ुल क़ुरआन सां मुतअल्लिक़ आहे, जो हुफ़ाज़ किराम जी दस्तारबंदी थी ऐं हिन स्टेज ते तव्हां उन्हनि जी दस्तारबंदी जो मंज़र अखियुनि सां ॾिठो। इहो अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो वॾो फ़ज़्ल आहे, अल्लाह जो वॾो फ़ज़्ल आहे तव्हां असां सभिनी ते, जो रब साईं असांजे बच्चन खे अहिड़ी तौफ़ीक़ अता फ़रमाए थो जो असांजा बच्चा क़ुरान करीम जा हाफ़िज़ बणजनि था। क़ुरान करीम जो जेको शान आहे ऐं जेको हाफ़िज़ जो शान आहे उहो तमामु वॾो आहे। इंशाअल्लाह तव्हां उलमा खां ॿुधंदव। हिन वक़्तु मुंहिंजे साम्हूं 2-3 ॻाल्हियूं आहिनि। हिकु त रजब जो इख़्तिताम आहे, शाबानुल मुअज़्ज़म शुरू थियण वारो आहे, मथों रमज़ान मुबारक आहे ऐं उन खां पोइ हज जा महीना शुरू थींदा। हज जा 3 महीना शवाल, ज़ुल्क़ाद, ज़ुलहज, इन खां पोइ मुहर्रम शुरू थिए थो ऐं अहिड़े तरीक़े सां पूरो साल मुकमल थिए थो। अल्लाह रब्बुल इज़्ज़त तव्हां असांखे पंहिंजी ज़िंदगी में अहिड़ा महीना ऐं साल ॾिना आहिनि जंहिंमें तव्हां असां जे क़ुलूब खे अल्लाह साईं साफ़ फरमाए थो ऐं रब साईं तव्हां असांखे मुनव्वर बणाए थो। जंहिं उम्मत जे अंदरि, जंहिं उम्मत जे इबादत जो साल रमज़ान मुबारक सां शुरू थी ऐं जंहिं उम्मत जे
इबादत जे विच में शवाल ऐं ज़ुल्क़ाद ऐं ज़ुल्हज जहिड़ा महीना हुजनि ऐं जंहिं उम्मत जे इबादत जे साल में जे आख़िर में शाबान हुजे अहिड़ी उम्मत नाकाम नथी थी सघे। चओ सुभान अल्लाह। बग़ैर कंहिं तफ़सील जे वञण जे थोरो इशारो मां कंदो वञा। रमज़ान मुबारक उहो महीनो आहे जंहिंमें क़ुर्आन नाज़िल थियो आहे। त हिकु पासे खां रमज़ान आहे, ॿिए पासे खां क़ुर्आन आहे। क़यामत जो ॾींहुं हूंदो, अल्लाह जी बारगाह हूंदी, इहे ॿई अल्लाह जी बारगाह में सिफारिश कंदा। जिते रमज़ान जी सिफारिश हूंदी उते क़ुर्आन जी सिफारिश हूंदी ऐं जॾहिं ॿई सिफारिश कंदा त असांखे यकीन आहे त असां कामयाब थी वेंदासीं। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, रमज़ान चवंदो त रब हिन मुंहिंजे ख़ातिर निंड फिटाई, मुंहिंजे ख़ातिर पंहिंजे पाण खे बुखियो रखियईं, मुंहिंजे ख़ातिर पंहिंजे पाण खे उञो रखियईं, मुंहिंजे ख़ातिर पंहिंजे नफ़सानी ख़्वाहिशात खे पोइते कयईं ऐं राति जो मुंहिंजे अंदरि बीही तो अल्लाह जो कलाम क़ुरान करीम ॿुधई। रब मां चवां थो त इन्ही जे गुनाहनि खे माफ़ फरमा। ॿिए पासे खां क़ुर्आन चवंदो त अल्लाह जेकॾहिं मां तुंहिंजी सिफ़त आहियां, जेकॾहिं मां तुंहिंजो कलाम आहियां त मुंहिंजी सिफारिश क़बूल कर, या त पोइ पंहिंजे कलाम जे कलामियत ख़तम कर या मुंहिंजी सिफारिश क़बूल फरमा। त नबी साईं फरमायो, अल्लाह साईं रमज़ान जी सिफारिश बि क़बूल कंदो ऐं क़ुर्आन जी सिफारिश बि क़बूल कंदो। त तव्हां असांजे इबादत जे साल में हिकु पासे खां रमज़ान आहे, ॿिए पासे खां हज जा महीना जेके शवाल ज़ुल्क़ाद ज़ुल्हज, ज़ुल्हज जी 12 ताईं, वरी शवाल जा 6 रोज़ा, वरी ज़ुल्हज जा 9 रोज़ा, वरी हर महीने में अयाम बीज़ उहे 13, 14, 15 जा रोज़ा ऐं वर हर हफ़्ते में 2 ॾींहं सूमर जा रोज़ो, ख़मीस जो रोज़ो। जेकॾहिं पूरो साल असां इन तरीक़े सां गुज़ारियूं त रोज़नि सां असांजी दिलि जी ज़मीन साफ़ थींदी वेंदी ऐं क़ुर्आन सां असांजी दिलि मुनवर थींदी वेंदी। पोइ जे असांजे ज़िंदगी जे मथां हिकिड़ो साल अहिड़ो गुज़रियो, जे ज़िंदगी जा 50 साल बि अहिड़ो गुज़री वियो, त पोइ तव्हां छा था सम्झो त असां कामयाब आहियूं की न? हे हिकिड़ी ॻाल्हि मां तव्हांखे अर्ज़ु कई। ॿिए नंबर जी ॻाल्हि इहा आहे त जेको महीनो गुज़रियो, इन महीने जे अंदरि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज नसीब थियो। मेराज जे तफ़सील में वञण खां सवा मां तव्हांखे सिर्फ़ थोरो शॉर्टकट मुख़्तसर ॻाल्हि ॿुधायां। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो दीदार हासिल थियो। पाण करीम जॾहिं 7 आसमाननि खां किरास करे विया, सिदरतुल मुंतहा उहो हिकिड़ो अहिड़ो ॿेर जो वण आहे जो उन ॿेर जे वण ताईं हे दुनिया जो जहान उते पूरो थिए थो। तव्हां असांजा अमल ओस ताईं वञनि था ऐं अल्लाह जा अहकाम मथों लहनि था, उन सिदरतुल मुंतहा ते अचनि था। गोया क काइनात जे हेठों ऐं मथों जी इहा सरहद आहे। त हेठों जा अमल एसिते अचनि था, मथों जा अहकाम इते लहनि था। उहो सिदरतुल मुंतहा है जंहिंजो ज़िक्र अल्लाह से क़ुरान करीम में फरमायो, अल्लमहु शदीदुल कुवा ज़ु मिर्रतिन फस्तवा वहुव बिल उफ़ुक़िल आला सुम्मा दना फतदल्ला फ़कान क़ाब क़ौसैन औ अदना फ़औहा इला अब्दिही मा औहा मा कज़बल फ़ुआदु मा रआ अफ़तुमारूनहु अला मा यरा वलक़द रआहु नज़लतन उख़रा इंद सिदरतिल मुंतहा। फरमाया उन ॿेर जो जेको वण आहे, उन वण जे क़रीब जन्नत आहे। छो त ही दुनिया जेका है, जेका ख़त्म थिए थी ऐं हे 7 ज़मीनूं, 7 आसमान ऐं 7 आसमान जी जेका छत आहे उहा जन्नत जी धरती आहे। अल्लाह जो अर्श जेको आहे इहो जन्नत जी छत आहे। त इन 7 आसमान खां वठी अर्श मुअल्ला ताईं इहो सॼो जन्नत जो इलाइक़ो आहे। फरमायो मां इहा जन्नत अखियुनि सां ॾिसी आयो आहियां, पर इन्ही जे क़रीब अञा बि पाण करीम मथे विया। उलमा किराम इन्ही ते घणो बहस कयो। हदीस में बि आयो
एक रिवायत में आयो रहे तो नूरा, एक रिवायत में आयो नूरानियुन अराहो, एक में आयो नूरुन अन्ना अराहो। बहरहाल उलमा इन्ही ते घणो बहस कयो आहे। इन ॻाल्हि खे हुन तरजीह ॾिनी आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो दीदार भी कयो आहे ऐं नबी साईं जन अल्लाह सां गुफ्तगू भी फरमाई आहे। ऐं अकल भी इन ॻाल्हि खे मञे थो त जॾहिं दोस्त दोस्त सां मिलंदो त ज़रूर जंहिं पंहिंजे महबूब खे हिकिड़ो मुहिब घुराए थो त ज़रूर पंहिंजो दीदार भी कराईंदो, उन सां गुफ्तगू भी कंदो। असांजो इहो ईमान आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह रब्बुल इज़्ज़त जो अर्श मुअल्ला ते दीदार भी थियो आहे ऐं हम कलामी जो शर्फ भी हासिल थियो। अॻिते जेका गुफ्तगू थी आहे, थोड़ी गुफ्तगू मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां। उहा गुफ्तगू इहा थी आहे त रब मूंखे तूं एॾो वॾो मक़ाम अता फरमायो आहे जो मूंखे तूं सय्यदुल अंबिया जो मक़ाम अता फरमायो आहे। बाक़ी नबियनि खे मेराज फर्श ते, मूंखे मेराज अर्श ते तूं करायो आहे। एॾो वॾो तूं मूंखे मक़ाम अता कयो आहे, तंहिं करे मूंखे बि एॾो शुक्र करणु खपे। पर मां आख़िर तुंहिंजो बानो आहियां, मां तुंहिंजी बारगाह में इहो कुझु करे सघां थो जेको मुंहिंजी ताक़त में आहे। मुंहिंजी ताक़त में छा आहे? मुंहिंजी ताक़त में मुंहिंजो बदन आहे, मुंहिंजी ताक़त में मुंहिंजी ज़बान आहे, मुंहिंजी ताक़त में मुंहिंजो माल आहे। तंहिं करे रब तुंहिंजी दरबार में मां इहो थो चवां त जेकॾहिं मुंहिंजी ज़बान इस्तेमालु थींदी तो अल्लाह जे तारीफ़ में थींदी। जेकॾहिं मुंहिंजो बदन इस्तेमालु थींदो त तो रब जी दरबार जे साम्हूं झुकंदो। जेकॾहिं मुंहिंजो माल हूंदो तो तूं रब जे नाले ते इस्तेमालु थींदो ऐं कुर्बान थींदो। छो त मां बानो आहियां सुभानल्लज़ी असरा बिअब्दिही। अल्लाह पंहिंजे बाने खे सैर करायो आहे। मोहम्मद करीम सचो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोणे एॾो मथे हलिया विया, पर पोइ बि अब्दियत को कोन निकिता, पोइ बि अब्द हुया। अल्लाह जी ज़ात चओ माबूद हुई। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा हुया? अब्द हुया। जॾहिं अब्द आहे तंहिं करे फरमाइनि था अत्तहियातु लिल्लाही वस्सलवातु वत्तय्यिबातु। मां टे तोहफ़ा जॾहिं दोस्त दोस्त सां मिलण वेंदो आहे त दोस्त दोस्त ॾे तोहफ़ो खणी वेंदो आहे। रब तुंहिंजी दरबार में मां टे तोहफ़ा खणी आयो आहियां। अत्तहियातु लिल्लाह, मुंहिंजी कौली इबादत सिर्फ़ तूं अल्लाह जे लाइ हूंदी। वत्तय्यिबातु, बदनी इबादत जेका हूंदी सिर्फ़ तो अल्लाह जे लाइ हूंदी। ऐं अत्तहियातु लिल्लाहि वस्सलवातु वत्तय्यिबातु, माली इबादत भी तो सिर्फ़ अल्लाह जे लाइ हूंदी। इन सलाती व नुसुकी व महयाया व ममाती लिल्लाहि रब्बिल आलमीन ला शरीक लहू व बिज़ालिका उमिरतु। फरमाई तो मुंहिंजी निमाज, मुंहिंजी पूरी जिंदगी, मुंहिंजी मरण इहो तो रब जे नाले ते आहे। तंहिं करे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जी बारगाह में जॾहिं मिलण विया सभई ॻाल्हायो। घणा तोहफ़ा खणी विया? टे तोहफ़ा खणी विया। घणा तोहफ़ा खणी विया? अल्लाह भी पंहिंजे प्यारे नबी खे टे तोहफ़ा ॾिना। अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहु। ऐं मोहम्मद करीम सचो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेकॾहिं तूं चवें थो त मुंहिंजी ज़बान तुंहिंजी तारीफ़ में इस्तेमालु थी त मां अल्लाह चवां थो मुंहिंजे तरफ़ खां तुंहिंजे मथां सलामती आहे। अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु। ऐं मोहम्मद करीम जेकॾहिं तूं चवें थो त मुंहिंजो बदन तुंहिंजे साम्हूं झुकंदो त मां अल्लाह चवां थो त मुंहिंजी रहमत तोसां गॾु हूंदी। जे तूं चवें थो त मुंहिंजो माल तुंहिंजे नाले ते इस्तेमालु थींदो त मां अल्लाह चवां थो त तुंहिंजे माल में बरकत करण मां अल्लाह जो कमु आहे। त घणा तोहफ़ा नबी साईं खणी विया? चओ टे। ऐं तोहफ़नि जो जवाबु घणो मिलियो? टे तोहफ़ा मिलिया। पर नबी साईं जन खे तव्हां सां अहिड़ी मुहबत आहे जो नबी साईं उन वक़्तु बि पंहिंजी गुनहगार उम्मत खे उते बि यादि कयो आहे। तव्हां असांखे जेका इज़त मिली आहे इहा इज़त मिली आहे रसूलुल्लाह जे करे। कुंतुम खैर उम्मतिन। क़ुरान चवे थो त मोहम्मद करीम सचो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका उम्मत आहे इहा सभिनी खां भली उम्मत आहे। जवाब छा आहे? सभिनी खां भली उम्मत आहे। वरी फरमाए वजअलनाकुम उम्मतन वसता।
अल्लाह हिन खे आदिल उम्मत बणायो आहे। आदिल उहो हूंदो आहे जेकॾहिं गवाही ॾे त उनजी गवाही जज ऐं उन खे जेको आहे कोर्ट में क़बूल कयो वेंदो आहे। अहिड़े तरीक़े सां मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका उम्मत हूंदी क़यामत जे ॾींहुं इहा ॿियनि उम्मतनि जे ख़िलाफ़ उन नबियनि जे हक़ में गवाही ॾींदी। तंहिं करे अल्लाह हिन उम्मत खे घणा लक़ब ॾिना आहिनि। हिन उम्मत खे अल्लाह फरमाए ख़ैर उम्मत, वरी फरमाई उम्मतम वसता, वरी फरमाई व औरसनल किताब अल्लज़ी नस्तफ़ैना व औरसनल किताब अल्लज़ी नस्तफ़ैना फमिनहुम ज़ालिमुन लिनफ्सिही व मिनहुम मुक़्तसिदुन व मिनहुम साबिकुम बिल ख़ैरात बिइज़्निल्लाह। अल्लाह फरमायो त असां हिन किताब जो वारिस, क़ुरान जो वारिस असां कंहिंखे बणायो आहे? उनखे बणायो आहे जेका नबी साईं जी जेका उम्मत आहे ऐं उन जो लक़ब आहे मुस्तफ़ा। तवजो कयो त हिन उम्मत खे जेका इज़त मिली आहे कंहिंजे करे मिली आहे? मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे इज़त मिली आहे। त हीअ ख़ैर उम्मत आहे, ही उम्मत वसत आहे, ही मुस्तफ़ा उम्मत आहे, ही उम्मत क़ुरान जो वारिस आहे। अल्लाह फरमाए त औरसनल किताब, असां तव्हांखे हिन क़ुरान जो वारिस बणायो आहे। त मां अर्ज़ पे कयुमि त नबी साईं जन जी जेका उम्मत आहे इन उम्मत खे जेको एज़ाज़ मिलियो आहे कंहिंजे करे मिलियो आहे? नबी साईं जन जे करे एज़ाज़ मिलियो आहे। ऐं नबी साईं असांजे लाइ रऊफ़ रहीम आहिनि। नबी साईं खे पंहिंजी पूरी उम्मत ते शफ़क़त आहे ऐं पूरी उम्मत जे मथां रहम आहे, महिरबानी आहे। जिते तोहफ़ा मिलनि था पंहिंजे तोहफ़नि में सारी उम्मत खे, पर बिलख़ुसूस उम्मत जे गुनाहगारनि खे बि उते यादि कनि था ऐं उन तोहफ़नि में शरीक कनि था। उते अर्ज़ कनि था अल्लाह इहे टे तोहफ़ा तूं मूंखे ॾिना, पर मां चवां थो अस्सलाम अलैना व अला इबादिल्लाहि सालिहीन। अल्लाह इहे तोहफ़ा मुंहिंजी उम्मत जे नेकनि खे बि ॾे, मुंहिंजी उम्मत जे गुनाहगारनि खे बि इहो तोहफ़ो ॾे। जेको सलाम मूंखे मिले थो इहो सलाम मुंहिंजी सारी उम्मत खे मिले। अस्सलाम अलैना व अला इबादिल्लाहि सालिहीन। इहा गुफ्तगू नबी साईं जन अल्लाह जी बारगाह में कई। हज़रत जिब्रील अर्ज़ कयो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। मां गवाही ॾियां थो अल्लाह पंहिंजे उलूहियत जो हक़ अदा करे छॾियो ऐं मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी रिसालत ऐं पंहिंजे मुस्तफ़ा जो हक़ अदा करे छॾियो। हाणे ॾिसो इहा जेका गुफ्तगू आहे इहा नबी साईं गुफ्तगू अल्लाह जे बारगाह में कई आहे। इहा मेराज जी गुफ्तगू आहे। इहा मेराज जी गुफ्तगू निमाज़ में रखी वई आहे। जेको नबी साईं खे मेराज अर्श ते हासिल थियो आहे इहो तव्हांखे रोज़ानो 5 निमाज़नि में अल्लाह जे घर मस्जिद में तव्हां सभिनी खे इहो मेराज नसीब थींदो आहे। सभई चओ अल्हम्दुलिल्लाह। तबा हिकिड़ो इहा मेराज वारी गुफ्तगू आहे जेका नबी साईं जन जे करे असांखे इहा गुफ्तगू मिली आहे। ॿी ॻाल्हि 5 निमाज़ूं फ़र्ज़ थियूं। तव्हां उलमा खे ॿुधो आहे नबी साईं जन जी तव्हां असां सां केॾी मुहबत आहे ऐं पाण करीमनि जी केॾी वॾी शफ़क़त आहे त नबी साईं मूसा अलैहिस्सलाम जे चवण ते अल्लाह जी बारगाह में 9 दफ़ा वञी करे ऐं 50 निमाज़नि खां 5 निमाज़ूं करायूं। छो त मूसा अलैहिस्सलाम अर्ज़ कयो साईं मूंखे तजुर्बो आहे, मुंहिंजी उम्मत 2 निमाज़ूं न पढ़े सघी, तव्हांजी उम्मत 50 निमाज़ूं न पढ़े सघंदी। तव्हां अल्लाह जी बारगाह में अर्ज़ कयो ऐं तव्हां इहो अर्ज़ कयो त कुझु कमी थिए। पोइ नबी साईं जन अल्लाह जी बारगाह में 9 दफ़ा विया। 10 दफ़ो बि मूसा अलैहिस्सलाम अर्ज़ कयो साईं तव्हां वञो, तव्हांजी उम्मत 5 निमाज़ूं न पढ़े सघंदी। मुंहिंजी उम्मत ताक़तवर हुई, उमिरूं बि उन जूं डिघियूं हुयूं, 3 निमाज़ूं न पढ़ी सघिया, 2 निमाज़ूं न पढ़ी सघिया। तव्हांजी उम्मत कमज़ोर आहे, उमिरि बि थोरी आहे। नबी से फरमाए मुंहिंजी उम्मत जी उमिरि जेका आहे 60 ऐं 70 जे विच विच ते आहे। हिननि जी उमिरि बि थोरी आहे, हिम्मत बि थोरी आहे। 50 निमाज़ूं न पढ़ी सघंदा। पर अल्लाह साईं पहिरियों हुक्म 50 जो कयो। पोइ फरमायो त हाणे तव्हां पंहिंजी उम्मत खे इहो निमाज़ जो तोहफ़ो खणी वञो त तव्हांजी उम्मत छा पढ़े? 5 निमाज़ूं पढ़े। पोइ अल्लाह साईं फरमायो ऐं मोहम्मद करीम
सब चो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। थोड़ो तवज्जो माने कयो। अल्लाह फरमायो त जेको मां हुकुम कयो त तव्हांजी उम्मत 50 नमाज़ूं पढ़े, इन हुकुम जा 2 ताल्लुक हुया। हिकिड़ो ताल्लुक मां अल्लाह सां हुयो, ॿियो ताल्लुक तव्हांजे उम्मत सां हुयो। ऐं तव्हांजी उम्मत 50 पढ़े हा, मां सवाब 50 जो ॾियां हा। हाणे ॻाल्हि इहा आहे त मां रब पंहिंजी ॻाल्हि खे फिरदो न आहियां। मां इहो बदल कौल लदैया, जेका ॻाल्हि कंदो आहियां मां अल्लाह उनको हटंदो न आहियां। हाणे पंहिंजी उम्मत खे सलाम ॾियो, भली उम्मत तव्हांजी 5 पढ़े, मां सवाब 50 जो ॾींदुमि। त ॿिए नंबर जी ॻाल्हि इहा आहे त भई तोहफ़ो तव्हां असांखे मथां जेको मेराज खां मिलियो, उहो कहिड़ो तोहफ़ो मिलियो? चओ नमाज़ मिलियो। टी ॻाल्हि इहा आहे त टियों तोहफ़ो तव्हां असांखे जेको मिलियो, उहो इहो मिलियो कि मन जा बिल हसनती फलहु अशरु अमसालिहा। फरमायूं त जेकॾहिं तव्हां मुंहिंजा को हिकिड़ी नेकी कंदो त मां अल्लाह तव्हां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत खे 10 नेकियूं लिखंदुमि। जे तव्हां हिकिड़ी नेकी कंदो त मां सवाब तव्हांखे 10 नेकियुनि जो अता कंदुमि। त इहे घणा तोहफ़ा थिया? 3 तोहफ़ा। चौथों तोहफ़ो मेराज जो इहो आहे, जॾहिं हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जो दीदार थियो ऐं मुलाक़ात थी त पोइ हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम अर्ज़ु कयो, साईं तव्हांजी जेका उम्मत आहे, तव्हां पंहिंजी उम्मत खे मुंहिंजा सलाम ॾियो त हिते हिकिड़ी धरती आहे, हिते हिकिड़ी ज़मीन आहे, वॾी फर्स्ट क्लास आहे, बहितरीन आहे, ज़मीन में लेवल बि थियल आहे, हितां जी मिट्टी बि भली आहे ऐं पाणी बि लाजवाब आहे। हिन जॻह ते बाग हणण जी ज़रूरत आहे। उम्मत खे सलाम ॾियो, जेतिरो थी सघे घणा पंहिंजा बाग हिते हणायो, पर उन बाग जो ॿिज उन वटि कोन्हे। मां ॿुधायां थो, उहो उनखे ॿिज ॿुधायो। जॾहिं उहो ॿिज हणंदा वेंदा त हिते उनजा बाग लॻंदा वेंदा। पोइ अर्ज़ु कयूं, साईं उहो ॿिज कहिड़ो आहे? सुभान अल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाहु वल्लाहु अकबर। अब इहा ॻाल्हि सम्झ में अची वई? इहो आहे ॿिज। फरमायूं त इहा तस्बीह तव्हां जेतिरी घणी पढ़ंदव त जन्नत में ओतिरा तव्हांजा घणा बाग लॻंदा। हे मां मेराज जी मुख़्तसर गुफ़्तगू तव्हांखे ॿुधायमि। ऐं बाक़ी नबी साईं जन खे मेराज जेको जाग में थियो आहे, इहो जाग में मेराज जेको थियो आहे, रूह माल जसद असांजो अक़ीदो आहे। असांजे अक़ीदे जे किताबनि में लिखियल आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको मेराज ते विया आहिनि त रूह अतहर जसद अतर ॿई गॾु हुया, जिस्म रूह गॾु हो। इहो मेराज फ़क़ति रूहानी न हो, इहो मेराज फ़क़ति जिस्मानी न हो। ईअं न आहे त छड़ो जिस्म वियो, ईअं न त छड़ो रूह वियो, रूह जिस्म ॿई गॾु हुया। इहो मेराज हिकु दफ़ो थियो आहे। बाक़ी ॻाल्हि इहा आहे त जेको रूहानी मेराज त कई दफ़ा थियो आहे। रूहानी मेराज कई दफ़ा थियो आहे। रिवायत में चए थो, नबी सैयन फरमायो, हिकु दफ़ो मां ख़्वाब में ॾिसां थो त 2 हिकिड़ा शख़्स मूं ॾे आया ऐं मूंखे चवणु लॻा त तव्हां हलो साईं। पोइ मूंखे वठी विया। पोइ थोरो अॻिते वियासीं। पोइ मां ॾिठुमि त हिकिड़ो माण्हू आहे, उहो माण्हू सुतो पियो आहे ऐं हिकिड़ो ॿियो माण्हू आहे जेको पत्थर खणी उनजे मथे में हणे थो, उनजो मथो चिथजी वञे थो। उन खां बाद पोइ उहो पत्थर वञी परते किरे थो, हे मोटी अचे थो। वरी जेसि ताईं मोटे थो उनजो दिमाग़ सही थी थो वञे। मां पुछुमि त हे छा रंग आहे, हे कहिड़ो मामिलो आहे? हिन माण्हू जो मथो चिथियो वञे थो ऐं इहो हुन सां हशर थिए थो, छा ॻाल्हि आहे? पोइ मूंखे फरमायूं त तव्हां थोरो अॻिते हलो। पोइ थोरो अॻिते वियासीं। पोइ अॻिते मां ॿियो मंज़र ॾिठो। वरी इहो डिघो किस्सो आहे। इन जी मुख़्तसर ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधायां। उहा इहा ॻाल्हि आहे त नबी साईं जन जेको इहो ॾिठो त भई हिकिड़ो माण्हू आहे जंहिंजे मथे खे चिथियो थो वञे। उन्हनि अर्ज़ु कयो, साईं इहो उहो माण्हू आहे जंहिं क़ुर पढ़ियो पर क़ुर ते अमल न कयईं। जेको माण्हू क़ुर पढ़ियो पर क़ुर ते अमल न कयईं। इतां छा सम्झ में आयो त क़ुर खे पढ़बो ऐं क़ुर ते अमल कबो। फरमाई, मन क़राअल क़ुरआन व आमिल बिमा फीही उलबिस वालिदाहु ताजी यौमल क़ियामा ज़ौ अहसन मिन ज़ौ शम्स फी बुयूति दुनिया लौ कानत फीकुम फमा ज़न्नुकुम बिल्लज़ी अमिल बिहाज़ा। फरमाई, जेको क़ुर पढ़े ऐं उन जे मथां अमल करे
क़यामत जो ॾींहुं हूंदो अल्लाह उनजे अबे अम्मा खे अहिड़ो ताज अता फरमाईंदो जो दुनिया जे सिज खां बि वधीक रोशन हूंदो। हे त अबे अम्मा जी इज़त आहे, पढ़ण वारे जी इज़त केतिरी हूंदी। अॼु हुफ़ाज़ किराम क़ुरान पढ़ियो ऐं हाफ़िज़ थिया, जेकॾहिं अमल बि कंदा त उन्हनि जी एॾी वॾी इज़त थींदी। ऐं उन खां बाद क़ुरान जी जेका तव्हां असां पढ़ूं था ऐं जेको क़ुरान खे असां सम्झूं था उन जे मथां अमल करण जी ज़रूरत आहे। पोइ असांजी ज़िंदगी जा ॿ हिसा आहिनि, असांजी हिकिड़ी शख़्सी ज़िंदगी आहे, ॿी इज्तिमाही ज़िंदगी आहे। हाणे असां इहा कोशिशि कयूं त जीअं क़ुरान खे असां पढ़ूं था इहो क़ुरान तव्हां असांजी शख़्सी ज़िंदगी में बि अची वञे, तव्हां असांजी गॾियल ज़िंदगी में अची वञे। ओ घर खां वठी मुल्की ज़िंदगी ताईं जेकॾहिं क़ुरान आहे त उम्मत मुहम्मदिया कामयाब आहे। जेकॾहिं असांजी शख़्सी ज़िंदगी में आहे पर असांजे ॻोठ में क़ुरान न आहे, असांजे शहर में क़ुरान ते अमल न आहे, असांजे मुल्क में क़ुरान ते अमल न आहे, पोइ असां कॾहिं बि कामयाब न आहियूं। जेको मां तव्हांखे शुरूआत में अर्ज़ु कयुमि त नबी साईं जे करे हिन उम्मत खे इज़त मिली आहे, ही उम्मत मुस्तफ़ा बणी आहे। ऐं क़यामत जो ॾींहुं हूंदो नबी साईं फरमायो सभ खां वधीक ताबेदार मुंहिंजा हूंदा। ऐं जेके बि इंसान जन्नत में हूंदा उन जूं 120 सफ़ूं हूंदियूं, उन मंझां 80 सिफ़ूं फरमायूं त मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी उम्मत जूं हूंदियूं। त अदा जॾहिं तव्हां असांजी क़ुरान जे करे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे करे एॾी इज़त आहे त असां उन इज़त जो क़दर कयूं। ऐं क़दर जी वाहिद सूरत इहो आहे क़ुरान ते अमल, उन खां सवाइ ॿियो रस्तो ई कोन्हे। बसि क़ुरान ते अमल आहे, तव्हां असां कामयाब आहियूं। दुआ कयो त अल्लाह रब्बुल इज़्ज़त तव्हां असांखे क़ुरान ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। इहो क़ुरान जी ज़बान में असां ते पढ़ूं था ऐं दिलि सां उन खे सम्झूं था ऐं दिमाग़ सां इहो असांजी अमली ज़िंदगी में अची वञे त पोइ असां यकीनन कामयाब बि आहियूं। पोइ तव्हां ईअं सम्झो त असां उन नेमतनि जो क़दर बि कयोसीं, जेकॾहिं न त पोइ असां नाशुक्रा बणिजी वेंदासीं। दुआ आहे त अल्लाह रब्बुल इज़्ज़त तव्हां असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। मूं चंद कलमात जेके अर्ज़ कया अल्लाह ताला क़बूल मंज़ूर फरमाए। आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। साउंड पनवाकिल सन्नी साउंड पनवाकिल अब्दुल कुद्दूस एंड राज 0300 31 47 381।